स्वच्छ भारत एक कदम स्वच्छता की ओर। एक कदम स्वच्छता की ओर। हम स्वच्छता की शपथ लेते हैं। हम स्वच्छता की शपथ लेते हैं। महात्मा गांधी ने जिस भारत का सपना देखा था, महात्मा गांधी ने जिस भारत का सपना देखा था, उसमें सिर्फ राजनीतिक आज़ादी ही नहीं, उसमें सिर्फ राजनीतिक आजादी ही नहीं थी, बल्कि एक स्वच्छ एवं विकसित देश की कल्पना भी थी। बल्कि एक स्वच्छ और विकसित देश की कल्पना भी थी। पहिलेच फावटी गोयच्या 37 बिचीसाचेर सकाळी फुडें म्हणजे सगळे आमदार आसतले, मंत्री आसतले, त्याच बरोबर सगळे स्टुडंट्स आसतले, गव्हर्नमेंट सगळो स्टाफ आसतलो आणि त्याच बरोबर टीटीएची सारकिल्ली ऑर्गनायझेशन बाकीचे हॉटेल्स, शेक्स ओनर्स हे सगळे जाण म्हणजे ॲट प्रेझेंट 37 बिचीसाचेर फक्त अवेअरनेस मोहीम की आमचे स्वच्छ सागर सुरक्षित सागर ही मोहीम सगळ्यांची व्हरपा खातीर पुराय सगळे जाण ह्या बिचाचेर अवेलेबल आसा। गोंयच्या 104 किलोमिटरचो जो कोस्ट आसा, जो बिचीस आसा, जशें आमी म्हणटा की टुरिजमा खातीर आसतले किंवा ब्लू इकॉनॉमी खातीर आसतले, गोंयकारांनी सातत्यान हाचो बरो उपयोग केला। हाज्याय फुडें फॉर द नेक्स्ट जनरेशना खातीर हे बीच अशेंच मेंटेन करप, अशेंच प्रिजर्व करप आणि ही ब्लू इकॉनॉमी फुडल्या जनरेशना कडेन पास ऑन करपा खातीर गोंय हे जाणात तुम्ही की आमचे एक देशाचे नाही परंतु जगाचे एक पर्यटन केंद्र आसा आणि हांगा सगळ्या जगातून टुरिस्ट हांगा येतात। आमी ह्या सगळ्या हेजो आमकां फायदो निश्चितपणे जातलो आणि आमी आमचे बीच क्लीन दवरपाची ही मोहीम जी आसा ती आज सक्सेसफूल जाल्ली। आमचे माननीय मुख्यमंत्री, इतर सगळे मंत्री, आमदार, आमचे पदाधिकारी, पार्टीचे अध्यक्ष आणि सगळ्यांनी ह्या हातून भाग घेतलेला आसा। हेजो अर्थ सगळ्यांनी हे सिरियस घेतलेले आसा। Hostel laws are made for the purpose. Of course, law has got its own importance. I'm not finding fault with anybody. But law, how it depends on the success of a law by accepting and observing and following the law. That process, laws are there. I know about it because I was the assistant solicitor of Kerala High Court for 3 years, 2001 to 3. I know that but law, of course, that is there. Stipulations are there, but people's cooperation is important. So today, because of our effort by our Prime Minister during the last 8 years, he always focusing on this aspect, cleanliness, even to the villages. So I already stated that Samudra is considered as equivalent to God. That is our traditional concept of India. That is why Samudra Puja during certain days by the people are doing.